ए सगा पारा हो कबे, बाहर आओ। अभी हमन घर में नहीं घुसे हन, अभी हमन घरों में नहीं घुसे हन। अरे। ई कला वापिस भेजवा देबे का? ता चिल्ला फिर से। चुप रह, हाँ, मैं हाँ, हाँ। ए सगा पारा हो कबो? इतना टाइम के पागल टाइम से चिल्लात हन हमन। ए सगा मन हो कबो? बहुत नहीं आओ तेल बता देव ना, हमन घर चल देबो नहीं ते। ते कहाँ चल दे रहे रे? सगा पारा हो ना वो। नहीं त मोर बेटा लोटा में फेंक के मार दी। कोन हरो? हाँ? हमन ला बोलिस का? हाँ। अरे बाप रे, हमन ला के वो? हाँ। मैं आसाराम हूँ। हाँ। ये नारायण साईं हे। हाँ। ते राधे माँ। चल भजन गाबो। लीला करबो। वइसन नहीं के होगा। हाँ, हाँ। मैं के हो, कोन हरो, काबर आहो, का काम हे के हो? ए मोर लड़का ए, हाँ। मैं ओकर बाप हूँ। हाँ, वो मोर बाबू हे, मैं ओकर लड़का हूँ। अरे वइसन भी नहीं के हो मैं हा। हाँ। मैं के हो, कोन हरो, काबर आहो, का काम हे हमर घर? हाँ, हमन मनखे पीला हरन, तुंहर घर एक आध बोरी लकड़ी हे का, अइसे कि पूछे बर आ हन। लड़की कहाथे। का ओत लकड़ी कथे? कान के नीचे दे रे एला रे। चुप बे। ते ना कान में गौमूत्र डाल के आ। ते माटी तेल डाल के आबे ते। डालहूँ का माटी तेल दुनों जन के मैं? दुनों बाप बेटा के डालो का? नहीं। हुरहा कोई हमन बीड़ी जला पड़बो त इसने कंकाल हो जाबो। हाँ, हाँ। तुमन लड़की देखइया हो ना? हाँ, हाँ। कहाँ हे दाऊ जी हा? हाँ, बताए रहिस ना, हमर दाऊ बाहर गे काम से। अच्छा। बाहर गे हे? बाहर गे, अंदर बाहर वाले। मतलब आज ले अंदर बाहर होते चे वो? हाँ, नहीं, वो काम से बाहर गे। हाँ, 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 ठीक हे, कहात ना गा। हाँ, उहिल बने बोले का ना, सेप्टिक डहान गे हे, अइसे कही। ओ हाँ, पंचायत के काम से बाहर गे सगा। अच्छा, ओ my God, सही पकड़े हैं। पंचायत के काम से गे हे। हाँ, तुमन लड़की देखइया हो ना? हाँ, हाँ। ले बैठो ता, चाय वाय पीहू? चाय, चाय तो हम बरसों से पीते आ रहे हैं। ता दूध चाय पीबे? हाँ, दूध चाय, लाल चाय वाले वो तो वो लोग पीते हैं जो कभी चाय नहीं पीते हैं। लाल चाय नहीं, वो दूध चाय। हाँ। अमूल दूध पीता है इंडिया। हाँ। त एक ठो बात पूछो? हाँ, हाँ, बोल। मैं चाय ला नल पानी बनाऊं कि बोरिंग पानी के बनाऊं? नल पानी, बोरिंग पानी का, सेप्टिक पानी के बनाओ। चाय पत्ती डालो कि का डालो? बेसरम पत्ता। शक्कर डालो कि गुड़ डालो? गन्ना दे, बाप बेटा चुचरबो। कप में दो, गिलास में? कोठना म दे, चांटबो। बिस्कुट खाबे? बिस्कुट तो कुत्ता भी नहीं पूछता, पारले को भी जी कहते हैं। त ब्रेड खाबे? ब्रेड तो वो लोग खाते हैं। नी खा न रे, पूरा चाय पी देथे ओहा। त टोस्ट खाबे? दोस्त तो झन पूछते हैं, दोस्त मोर कर कोई दोस्त नहीं है। त रोटी खाबे? रोटी तो राजेश खन्ना खाए रहिस। त बता, ते कुछु नहीं खा। मैं अब कुछु नहीं खाऊं, मैं छुछू खाथों। हाय क्या बोल? खाबे? हाँ। पकड़ के लाइन लाइन। नहीं, कमजोरी आत हे। त चाय बस पीबे ते? चाय बस पीबो। ले बैठ, त हमरा घर के दाल भेजत होय। 20-20 भेजवा देबे। हाँ, भेजत। मतलब आप लड़की मन के माँ हरो ना? हाँ। अच्छा हे। का सगा? नहीं, लड़की मन के माँ होते हैं। हाँ, ले बैठो, हमरा घर दाल भेजत हूँ मैं। हाँ, हाँ। खूबसूरत हे ना गा। हाँ, हाँ। हाँ, ओ, आ, ए, हो, हेलो। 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 ले भेजो। अच्छा हे ना गा। हाँ, हाँ। ए बाबा। हाँ। दाऊ वही ना फट ले ओकर पाल पर लेबे ते हे। अइसे दाऊ के? हाँ। फट ले। हाँ, मैं जोहार हूँ बेटा। हाँ। हे नहीं? फट ले परबो। हाँ, ते परबे, मैं जोहार लूँ। अच्छा, चल ठीक हे, अच्छा बात। ओकर बाद फिर लड़की देखना, पसंद करना, फिर मैं इसके दाई के पसंद करती, चल निकल। डोकरा कहीं के, इहाँ मोर ला जमाए बर आहूँ कि तोर ला जमाए बर आहूँ? अरे, त ओकर दाई सन बात करके चल देबो क्या हूँ जी? Don't angry me. हाँ। उंगली मत देखाए करना रे। हेलो। आए? उंगली मत देखाए कर मोला। उंगली तो मैं कुछ ला नहीं देखाऊंगा। अले बड़े बड़े रखिया तुमा मन सर जाथे। हाँ, हाँ, हाँ। मैं तोर बाप और हे। हाँ, हाँ। जयराम जी सगा हो। जोहार ले सगा। जोहार ले, जोहार ले। बने बने आहो जी। हाँ, हमन तो बने चाहन सगा। कदे डहन ले आहो जी? हमन घरे ला हन सीधा। हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ सगा। हाँ। वो अभी आए रिहिस ते आप मन के यहाँ के ना? हाँ, हमन यहाँ भाई। भारी चिक्कन सगा। वाह। हाँ हो, भारी चिक्कन। भारी खूबसूरत। हेलो। का हे सगा? वो ह बड़े घर के हरे जी। अउ हमू मन दाऊ हरन, नहीं जानथस ते हा। तेकर सेती स्मार्ट दिखथे जी। अच्छा, हाँ। त लड़की मन ला बलातेव कहत रहेंव सगा। बुलाना है? हाँ, हाँ, बुलाओ ना। ए वो नोनी के मम्मी। अरे बाबा, नोनी के दाई कथे। अतनी बड़ बड़ हे का? नहीं, बड़े बड़े हे। बड़े बड़े हे? हाँ। नहीं त कते लिए खांध में, कते लिए खांध में। ए वो। आवत हों ना। बस, बोलर बोलर चिल्लाई, एक कनिक कोई पीछे होस तहन। लइका मन ला ला। आवत हे। ले ना, आओ ना वो। ले पाँव ले परो। खुशी रह। ले ना, वो दो टूरा हे, वो टूरा के पाँव तको परो। खुशी रह। ए टूरा घलो पाँव पर ले बेटा, हो ना? ए टूरा घलो पाँव पर। ले न जी, पाँव परन दे ना जी। ए टूरा, सोझे पाँव परन लिवाय करे तोला। लाइन से पढ़ो, लाइन से पढ़ो बेटा। ए बाबा, रे। तेरा क्या होगा कालिया? हाय। अच्छा, पापा। काय रे? अरे बाप रे, एक, दो, तीन, चार, इका का कुकरी फारम हे का गा? आओ, हमरे फारम खोले रे, हमर घर में। आई, फारम खोले हो कथे, ए देसी होही, हाँ। ए मन बायलर हे। चुप। हमें पन कौआ हो, अउ हमर बाबू गिधान हे। ककरेल ला देख ओ दे। हाँ, कोटकोटावत हे। अंडा दिही कल। हाँ, हमन तो मुर्गी फारम खोले ना, तो लगा से मोर चारे ना टूरी, हेलो, तबे हेलो। करे। वही चलत कहत हँव वो। का हे ना सगा? हाँ। हमन अउ लड़की देखे गे रहेन ना जी। हाँ। त एक से दू। दू झन, दू झन। यहाँ कोरी खैर कर रखे से का मतलब गा? हाँ। तो हम रखा हो गया था। हाँ, भगवान के देन हे। आवन दे, आवन दे। तुमन लड़की देखे बर आहो नहीं? हाँ। त चुपचाप लड़की ल देखो ना। लड़की चुपचाप कैसे देखही जी? हैं? क्या चुपचाप देखेंगे? सोझ भाई देखो, जाओ। लड़की देखने आए हैं, भीख मांगने नहीं आए हैं। हाँ, तो अच्छा से देखना। पापा। का हे बेटा? या कुतिया। मैं मोला काबर कुतिया उतिया कथस रे? एकर आ न गा, मैं तब तो देखूंगा। अरे त मैं तोला बताहूं नहीं। ए पापा। हाँ। कैसे देखना हे एमन ला? आँखी में देखबे। हाँ, वैसे बोले हो। एमन ला बरोबर पूछबे बेटा। हाँ। का नाम हे, का पढ़े हस, का लिखे हस? हाँ, जान रहे हो। हाँ। जान रहे हो मैं, हाँ। बता तो मोला। का पढ़े हस? हाँ। का नाम हे? हाँ। का खाथस? हाँ। कते डहन बहिर बट्टा जथस? तोला ओतिक से का करना हे, कोनो डहन जाए? अरे त भांवर के बेग में परेशानी हो जाही ना मोला। त मोला नहीं पूछन सकबे रे। अच्छा हाँ, चल मैं पूछत हों पापा। देख, अब अच्छा से देखना बेटा ना। बढ़िया से घोर घोर के। हाँ, मैं कोंटा में बैठे हूँ। फुल समय लेके आ हूँ आज तो मैं। आप भी लड़की देखने आए हैं, कैसा लड़की दिखता है? तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है। हाँ। आ तो। काय रे? भारी खूबसूरत हस वो। काय? लड़का नहीं तो। ऐसा का? हाँ, हाँ। पूरा डोकरा छोकरी म अंतर नहीं दिखे का? अरे मैं बात कर, ए बाबा। हाँ। अरे टूरी मन के दाई, मोर लइका हे या। हाँ। हाँ। त एला का जरूरत हे एकर आए के? ए सगा, हाँ? हमर एक बाई हे, ते काबर लाइन मारत हस? नहीं, नहीं, आओ, आपे घर के, मैं कुछु नहीं बोले हों। फेर मोर बेटा भी कुछ बोलिस न जी। त तोला का जरूरत हे एकर आए के वो? त मैं खड़े रहे हों, त बुला हस, त मैं आ गया। त मैं तोला बला हूँ, वो लड़की मन ला बला हूँ। त मैं अपन टूरी मन के लाइन में खड़े रहे हों, त बला हस, त आ गया मैं। त ते काबर लड़की मन के लाइन में खड़े हो गए हो? त मैं अपन टूरी मन के लाइन में नहीं खड़े रहों, त तोर ददा के लाइन में जा खड़े हो जाओ का रे? आइए, मातेश्री प्रस्थान कीजिए, लंका की ओर जाइए। लइका मन के दाई हे जी। हाँ, ले सगा, भोरहा हो गिस लइका से। दूर हटो ये दुनिया वालों, ये बाबू हमारा है। हाँ। देख बेटा, देख। डर टा टा टा, डोकरी कहे के बा। अच्छा, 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 अच्छा। चुपचाप देख ते हा। देखे ला आस नहीं, टूरी देख। हाँ, टूरी देखे ला हों ना। हाँ, देख ना ता। अच्छा, बोलबे का? ता? सोच भाई, देख। ओ, नहीं जानत हन। काला नहीं जानस? ओ। देवार पारा म रथस का जी? का है, सब क्वालिटी भरे है ना। ऐसे का? एकरे वजह से। हाँ। Hello, hello. Next. ए कुतिया के हो। कर आँखी फूट जाए रे, का मन करे। अरे, काय? नमस्ते। हेलो। हमको क्या समझते? का नाम है? मोर नाम? हाँ। हेलो। मोर नाम तो बिजली है। का है? हेलो, हेलो। बिजली। बिजली। ओ my God. Tester रखेस का भाई माइक वाले? न्यूट्रल फेस तुरंत पता चल जाही। बिजली है वो? हाँ। अच्छा, त का पढ़े हस? मैं? हाँ। मैं तो आंगनबाड़ी गे रहे हूँ। आंगनबाड़ी? हाँ। ओहो, लांघनबाड़ी जाथे। अउ खाना वाना बना डरथस? नहीं। त खेत खार? नहीं। त घर के कोई काम करत होबे? करथो ना।